करन आजेरो सुंदर असो सोहळा। वा, वा, वा। सुंदर असो सोहळा। सोहळा। हा। हा, विशेष म्हणजे साधू संत के, पावन तो देश, पवित्र ते कुळ, वा, वा, वा। तेथे हरीचे दास हा, करती। जन्म घेती। हा। करतानी सुंदर असो हमारो ती तमार गुरु केती मग। करतानी आजेरो सुंदर असो सोहळा, विशेष म्हणजे एकच जागे प तीन तीन चार चार कार्य देखेन मळे। मळे रे बापू। दनभर सेवालाल सत्संग। सत्संग। सांजवेळा हरिपाठ। हरिपाठ। नंतर बंजारा भजन। हरि जागरण। जागरण। अन सवार सुंदर असो काला। काला। सुंदर असो काला। करतानी। वा, वा। हा, ई भाग्यवान परिवार छ। छ रे छ। अन ये परिवारे माई, वा। परिवारे माईर जतरा नानक्या मोठे सदस्य छ, से विद्वान छ। विद्वान छ रे। से सदस्य विद्वान। विद्वान छ, से संस्कारी छ। वा। करतानी जगे माई हिंडेवाळो हमारो एकलोज मोहन बापू। जगे माई घरती हिंडेवाळो मोहन महाराज। मोहन बापू। हा। पण पगे पगे माई हरेक सेकंदे सेकंदे सहकार्य करेवाळा सारी घर। वा, वा, वा। जतेई जाते विय, हा, परिपूर्ण वाट लगावच, सेती मोठो वाटा वंदुरो छ करतानी, हा, वंदुरे सेरे पाव दर्शन लेतानी भाग्यवानी तांडो छ। वा। आणि ये तांडे माई 30 वर्षेती भगवानेरो भजन सेरे काने सांभळेन मळो छ। मळोच, मळोच। करतानी, हा, अबे ताणो सुंदर असो हमार कविजन, वा, वा। दनभरे सत्संगी असो सुंदर सत्संग किदे, किदे रो। सांजेर टाइमेन हरिपाठ सुंदर किदे। हा। करतानी थोडीशेक वेळे माई, वा, भगवानेरो भजन करेर प्रयत्न करा। हा। सुंदर असा अबे ताणो भजन वेगेच। हा। करतानी, हा, ये जे कार्य घडच, वा, वा। ये कार्य संस्कारेती घडच करतानी, हा, धावती वेळे माई, वा, नानक्या सो भजन बोला। सद्गुरुनाथ महाराज की, सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी की, गुरुदेव रूपचंद महाराज की, गुरुदेव शिवाजी महाराज की। बोलो रे भाई सब साधु संतन की। संस्कारेती मनक्या घडच रे, ओ मनक्यारो, ओ मनक्यारो देव, ओ मनक्यारो देव। ए संस्कारेती मनक्या घडच रे, ओ मनक्यारो, ओ मनक्यारो देव बा। ओ हे हिरण्यकश्यपेर कयादू बीर, ओरे गरबेम वाढो प्रल्हाद वीर, गरबेम वाढरो। हे संस्कार पडो ओप नारदेर, भक्त बणो नारायणेर, भक्त। बेटा बापेर उद्धार करच रे, ओ मनक्यारो। ओ मनक्यारो। आओ, पशु का होत पनैया, नर का कछु ना होय। एक बार नर ने करनी किया तो नर का नारायण होय। करतानी करणी करेवाळो चतुर बापू। वाह, वाह। करणी करेवाळो चतुर बापू। चतुर बापू, ओरे कंती संस्कार घडो। घडो रे। करतानी ओरे कुळे माई असे भाग्यवान लोक जन्मेन आयच। आयच। विशेष म्हणजे रोज हरिपाठ करे सवाई एक कुळे, ए परिवारे माई जेवण करेनी। ई वात सेन सांभळे सरीक छ, देखे सरीक छ। करतानी, हा, आपणेन मालम छ, आपण हेच परिवारेर सदस्य छा। करतानी संस्कारेती मनक्या घडच, ओ मनक्यारो देव बणच। हा, ओ मनक्यारो देव बणच। संस्कारेती मनक्या घडच। ए ए जिजामाता लगाई शिवबान वळण, गीता भागवत शिकाई ज्ञान, गीता भागवत शिकाई ज्ञान, गीता भागवत शिकाई ज्ञान। ए स्वराज्येरो कराई स्थापना, शिवाजी राजारो बढाई मान, शिवाजी राजारो बढाई मान, शिवाजी राजारो बढाई मान। आई भवानी ओरे साथ छ रे मनक्यारो। ओ मनक्यारो देव बळ छ र। ओ मनक्यारो, ओ मनक्यारो देव बळ छ नी रा। आओ, काशी की महिमा जाती, मथुरा में मस्जिद होती थी। होती थी। एक शिवाजी ना होते तो सबकी सुलटा होती थी। हा, एक जिजामाता, हा, ओ शिवाजी राजान संस्कार दिनी, दिनी रा। करतानी हिंदू स्वराज्य स्थापन किदो। वा, वा। हा, तमे हमेन ई दैवत जर दकाळ विय, तो छत्रपती शिवाजी महाराज। शिवाजी महाराज। करतानी संस्कारेर गरज छ। गरज छ रे। एक धृतराष्ट्र, हा, एक धृतराष्ट्र, हा, आंधळो रेर कारणेती, हा, बुद्धिती पण आंधळो र। बुद्धिती। बुद्धिती पण आंधळो र। हा। करतानी, वा, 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 एक से एक कौरव, एक से एक कौरव, हा, बापेर पगेती मरे। मरे, मरे। बापेर पगेती मरे। हा, आज भी, आज भी असे बकम से कौरव छ की आंकी मिचतानी आपणे चिपचापरे प्रेम करच। वा, वा। अन संस्कारे सामू ध्यान छेता। छेनी, छेनी। संस्कारे सामू ध्यान छेनी। ध्यान छेई। छेई। करतानी, हा, मनक्या पिसा आदला से दे सकच। पण संस्कार जर न मळो, तो ओ पिसार धुळधाणी करे स्वाई बालबच्चा रेईनी। रेईनी। करतानी संस्कार ई महत्वेर छ। गरज छ। संस्कार। गरज छ। संस्कारेती मनक्या घडच रे। मनक्यारो, ओ मनक्या, देव बळ छ र। ओ मनक्यारो देव। हे असे चले गे ओ दी भाई। राजू हाजू नाम से रे हरदेरे माई। राजू हाजू। राजू हाजू नाम से हरदेरे माई। हे देरो शिवदास वंदुरी गवाई। खूब कमी जगेमा वसे भाई, खूब कमी जगे। वसे भाई, खूब कमी भाई। आज वसे लोकुरी गरज छ रे ओ मनक्यारो। भजन, भजन। उतार नको नी। ओ मनक्यारो, ओ मनक्यारो। आओ, करतानी आजेरो।